नमस्ते प्रणाम, का हाल बा भाई लोग। आज एक और अलग अंदाज में भोजपुरी के बहुत ब्लॉकबस्टर सॉन्ग रिलीज होके जा रहल बा आप सबके बीच। और वो सब सुनम जा और वो सबके स्क्रीन पर लौकत होई ए गाना जौन पोस्टर जारी हो गए बाटे। सब कोई अपना अपना स्टेटस पर लगइले बाटे। तो हमरो पाइल व्यास भेजले बाड़न के न्यूज़ बनावे खातिर। हम न्यूज़ बनावत तनी। गाना पर बहुत कैसे अलग अंदाज में गाना बाटे। जे गाना के नाम बाटे तुरले बा खतियावा, तुरबा का खतिया ऐसे कुछ के बा। तो सबके स्क्रीन पर लौकत होई, सब पढ़ लीजा। हम तो वीडियो बनावत तनी, चलते तनी भुला भुला गेल बनी। और ये गाना के लिखले बाड़े छोटू यादव। और संग म्यूजिक देले बाड़न बजाज दिनेश यादव। और वीडियो डायरेक्टर बाड़े पंकज सोनी जी। और गाना रिकॉर्डिंग होल बाटे पटना। और कंपोजिंग कइले बाड़े शुभम सिंह। जो सबके स्क्रीन पे पोस्टर में लौकत होई। तो गाना बहुत ही ब्लॉकबस्टर सॉन्ग बाटे। और जे गाना के चाहता सुने के 369 एंटरटेनमेंट से रिलीज होता थे। चैनल के नाम है 369। ये चैनल से रिलीज होता थे। और वो सब सुनम जा। अब भाई के प्यारा से दर्शन दीजा। बहुत जल्द आप सबके बीच में आई। थोड़ा बानी दूसरा जगह से वीडियो बना देनी है, थोड़ा माइक में गीत सुनाता। तो जी हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर चैनल के सब्सक्राइब कर दो और बेल आइकन को दबा के ऑल कर देवे। जब भी हम वीडियो डाली आप सबके पास नोटिफिकेशन पहुंच जाए। जय हो भोजपुरी समाज, जय हो अहिरान परिवार।